हमर महतारी भाखा छत्तीसगढ़ी के आप मन के अपन चैनल जय जोहार मा आप जम्मो संगवारी मन ला चंपेश्वर गोस्वामी के जय जोहार। संगवारी हो, आरू साहू एक बड़े नाम होवत हे। वो लइकापन में अतका बढ़िया गावत हेवे कि पूरा छत्तीसगढ़ ओला अपन मया देवत हे। अउ उही आरू ह आज हमर जय जोहार टीवी के ये कार्यक्रम में आए हे। त आरू, जय जोहार। जय जोहार। अउ सबो झन मन ला जय जोहार। जय जोहार, जय जोहार। आरू, एक ठो गाना सुना तो। कदे वाला? कोई भी गाना सुना दे छत्तीसगढ़ी के। मोला जावन देना रे अलबेला मोर, अबड़ बेरा होगे मोला जावन देना। मोला जावन देना रे अलबेला मोर, अबड़ बेरा होगे मोला जावन देना। संझा के आयो मुंदियारी होगे। वाह। गाय गरू आगे राजा अंधियारी होगे। बहुत बढ़िया। संझा के आयो मुंदियारी होगे, गाय गरू आगे राजा अंधियारी होगे। हाय, ए अंधियारी होगे रे अलबेला मोर, अबड़ बेरा होगे मोला जावन देना। मोला जावन देना रे अलबेला मोर, अबड़ बेरा होगे मोला जावन देना। वाह, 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 वाह। लेकिन अभी हमन तोला जावन आवन नहीं देवन, नहीं? काबर के अभी शुरुआत होए हे। अउ अभी तो बड़ अकन गाना घलो सुनबो। त आरू, ते गाना गाए के कब ले शुरुआत करे हस? PP2। PP2 में रहेस तब से गावत हस? त गाना वाना कोन सिखोथे तोला? मम्मी, पापा, चाची, चाचा। मम्मी, पापा, चाचा, चाची सब झन गाना सिखोथे? वो सब झन ला गाना आथे? त कतका कतका बेर तुमन प्रैक्टिस करथो गाना गाए के? कोई टाइमिंग नहीं है। सुबह, शाम, दोपहर, कभी भी शुरू हो जाथस का? आ संगवारी मन के बीच में गाना वाना गात रहथस नहीं? हाँ। त संगवारी मन कथे गाना वाना सुना कहिके? हैं? अच्छा, अच्छा, मोला ये बता, अभी सब कोती घूमत हस, घूम घूम के गाना गावत हस, सब झन से मिलथस, सब झन तोर अब्बड़ तारीफ करथे, कइसे लागथे? अच्छा लागथे। त अभी तोर स्कूल जब जाथस, तब तो भाई आरू एक ठन नाम बन गे हवय, आरू ल सब झन जानत हव छत्तीसगढ़ के मन। त स्कूल जाथस त तोर संग कइसन व्यवहार करथे तोर संगवारी मन? मैडम मन ह शाबाशी देथे। अच्छा। अउ कथे, मैं स्कूल में एप्लीकेशन नहीं देत रहे हूँ। बीच में रोज आना जाना करत रहे हूँ, त कहत रहिन, "ते रोज कहाँ जाथस?" कहिके। हाँ। त मैं कहे हूँ, "मैं अभी न्यूज़ के इंटरव्यू दिलाए ल जाहूँ काली, अउ काली मैं स्टूडियो गे रहूँ," कहिके। "अरे बाप रे, न्यूज़ में?" कथे। अच्छा, अच्छा, देख, कतका बढ़िया लागत होही तोला। प्रिंसिपल विंसिपल मन घलो पीठ थपथपाथे कि नहीं थपथपाए? शाबाशी देथे? चलो, चलो। अउ हर साल जब गाथस, हर साल 15 अगस्त, 26 जनवरी में प्रोग्राम करत होबे, एनुअल फंक्शन में घलो करत होबे, इनाम मिलथे नहीं? मिलथे। इनाम मिलथे ना? इनाम मिलथे त कइसे लागथे? अब्बड़ खुशी लागथे। पैसा वैसा घलो मिलथे का इनाम में? नहीं, गिफ्ट देथे इतना बड़ा। बड़े बड़े गिफ्ट देथे। आरू, अउ एक आध ठा गाना सुना तहन फिर आगू गोठ बात करबो। न्यू वर्जन के। मैं सुने हूँ चनकदार राजा वाला गाना बढ़िया गावत हस अभी न्यू वर्जन के। ओला सुना तो। बटकी मा बासी अउ चुटकी मा नून, बटकी मा बासी अउ चुटकी मा नून, मैं हा गावत हों ददरिया तै कान देके सुन ओ चना के दाल। क्या बात है, वाह। अउ? बागे बगीचा दिखे ला हरियर, मोटर वाला नहीं देखे बदे हो नरियर, ओ चना के दार, चना के दार राजा, चना के दार रानी, चना के दार गोंदली तड़काथे वो, चना के दार राजा। वाह, वाह, होटल में भजिया, टूरा परबुधिया झड़कथे ना। बढ़िया है, बढ़िया है, बढ़िया है। खेल वेल खेलथस कि नहीं खेलस, कि बस गाते चलथस? खेलथों। का खेल पसंद है? मोला संकली। संखली? वो का होथे? मतलब जेकर दाम रथे ना, ते दूसरा ल छूथे, तहन दोनों कोई हाथ पकड़ के भाग के दूसरा ल छूथे। अच्छा, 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 वो खेल पसंद है। अउ का का खेल पसंद है तोला देखे में, खेले में? कबड्डी देखे में बड़ा अच्छा लगथे। कबड्डी अच्छा लगथे। चलो, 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 बढ़िया है। घर में कोनो ल डर्राथस कि नहीं डर्रावस? डर्राथों। कोन ल डर्राथस? थोड़ा थोड़ा। थोड़ा थोड़ा। हमर बड़े पापा ले, दादी ले। डांटथे? ज्यादा नहीं डांटे। ज्यादा नहीं डांटे ना? तो गाना वाना गाए बर कहत होही, ते नहीं गात होबे तो गुस्सावत होही, है नी? अच्छा, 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 बहुत बढ़िया है। खाना में का का पसंद हवे? चाइनीज फूड, मोमोज। चाइनीज फूड, मोमोज अउ चीला वीला नहीं पसंद आए? चीला तको अब्बड़ पसंद है। मैं सुना गवैया मन ला गुपचुप ज्यादा अच्छा लागथे कहिके। गुपचुप नहीं पसंद? पसंद है। खाथस? मीठा वाला। मीठा गुपचुप खाथस? चलो, चलो, बढ़िया है आरू, अइसने गावत रहा। अब मैं सुने हों हिंदी गाना घलो बढ़िया बढ़िया गाथस करके। सुना तो। हाँ, धरती तरसे, अंबर बरसे, रुत आए रुत जाए है, हर मौसम की खुशबू सुन के बागबां बाग सजाए है। बागों के हर फूल को अपना समझे बागबां, बागों के हर फूल को अपना समझे बागबां। हर घड़ी करे रखवाली, पत्ती पत्ती डाली डाली सींचे बागबां, बागबां रब है बागबां। वाह, बढ़िया। बागबां रब है बागबां, बागबां रब है, रब है बागबां। पिक्चर देखे हस? ये पिक्चर नहीं देखे, गाना जो असला सुने हस? हाँ। अच्छा, मतलब जेन बढ़िया गाना रथे, वो ह फटाक ले तोर दिमाग में आ जाथे। स्कूल जाथस, अब्बड़ अकन विषय पढ़थस। अभी कौन क्लास में हस? मैं? हाँ। अभी छठवीं जावत हूँ। छठवीं में जावत हस। कौन विषय में सबसे ज्यादा रुचि है तोला? गणित। कौन से सब्जेक्ट अच्छा लागथे? गणित। कठिन नहीं लागे? सब तो गणित से भागथे। काबर गणित अच्छा लागथे तोला? जोड़ घटाव पसंद है। डर हटाव पसंद है? नहीं, जोड़ घटाना। जोड़ना घटाना बहुत पसंद है। चलो, चलो, बढ़िया है। त गणित में हर बार तोर अच्छा नंबर आथे। त गाना वाना गावत रथस त पढ़ाई ह डिस्टर्ब नहीं होय ना? मोर बहिनी है ना साना, त मतलब मैं नहीं जाऊँ ना तो वो जाथे, अउ वो नहीं जात मैं जाथों। त हमन लिखथन, अउ घर में आके दोनों कोई एक दूसरा के देख देख के लिखथन। अच्छा, मतलब पढ़ाई डिस्टर्ब विस्टर्ब होना नहीं रहा है। नगरी में रहिथस, नगरी के आसपास के जेन वातावरण है, बढ़िया है। पहाड़ वहाड़ हाबे? हाबे नहीं पहाड़ वहाड़? पहाड़ वहाड़ गेस देखे बर अभी? जाथस कि नहीं जास? कैसे लागथे? सिंगी रिसी गे रहे हों। सिंगी रिसी गे रहे हो? अउ हाँ, तोर कोती अब्बड़ अकन घूमे के जगह है। तो कहाँ कहाँ वो पूरा बताबे तो। कहाँ? श्रृंगी ऋषि गे रहेस? श्रृंगी ऋषि गे रहे हों। ओती गंगरेल बांध कोती घूमे बर पिकनिक में गे रहे हों, स्कूल पिकनिक। अउ दुधावा डैम गे रहे हों स्कूल पिकनिक में। अउ उसने अब्बड़ जगह गे हों। छत्तीसगढ़ में ऐसे हर साल जब पिकनिक विकनिक में जाथो तुमन हा, त अलग-अलग जगह घूम डरे होबे। कहाँ-कहाँ घूमे हवस? कुछ सुरता हवे? एक घाव फैमिली ट्रिप में गे रहे हों, ओती जतमई कोती। जतमई कोती गे रहे, कैसे लागिस? अच्छा लागे रहिसे, छोटे रहे त गे रहे हों। त जतमई कोती जैसे गे हवस, अउ वहाँ सब झन ह डिमांड करत हे कि आरू गाना सुना दे कहिके। अउ हमन छत्तीसगढ़ी गाना सुना दे ज्यादा कथन, त समझ जा कि ते जतमई में हवस, अउ हमन ला ना छत्तीसगढ़ी गाना सुनावत हस। कौन से गाना सुनाबे? मैं हा पता ले जा रे। चल तो पता ले जा सुना दे। हो गाड़ी वाला रे, हाँ, पता ले ले जा रे, पता ले जा रे गाड़ी वाला रे, पता ले जा, ले जा गाड़ी वाला रे, तोरे नाम के मोरे गाँव के पता ले जा। वाह, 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 बहुत बढ़िया हे। अउ वैसे भी का हे, जतमई कोती के रस्ता हे, एती तेती हावे तो ओती पता के ज्यादा जरूरत पड़थे, है नी? हाँ, बढ़िया हे। एक आध दू ठन अउ छत्तीसगढ़ी गाना, जेन अभी सबसे ज्यादा अभी वायरल होए हे, एक ठन गाना ते गाथस। चिरैया ला के गोटी। चिरैया ला के गोटी मारा, सुना तो बेटा। ए गोटी मारो रे सना नाना जा, ए गोटी मारो रे सना नाना जा, दूसरैया गोटी मारो रे, धनी ला पड़ जाए, चिरैया ला के गोटी मारो। बढ़िया। चिरैया ला के गोटी मारो, भाजी फूल मोर चढ़ती जवानी के जिद, चिरैया ला के गोटी मारो। करे मुखारी जामुन डार गा। बहुत बढ़िया। करे मुखारी जामुन डार गा, तोला बइठे ला बुलाओ रे, तोला बइठे ला बुलाओ रे, हमर पार काया, चिरैया ला के गोटी मारो, चिरैया ला के गोटी मारो, भाजी फूल मोर चढ़ती जवानी के जिंद, चिरैया ला के गोटी मारो। वाह, वाह, ते अतका कन गाना ला अतका बढ़िया गावत हवस, कहाँ ल सीखथस, कहाँ ल सुन के सीखथस, अउ कोन सिखोथे तोला ये सब गाना मन ला? मैं YouTube से मतलब सुनथों। पापा सेलेक्ट करके देथे गाना मन ला। तहन मम्मी अउ पापा दोनों मिल के सिखाथे। त मम्मी पापा घलो चाचा चाची सब कोई। सब झन सिखाथे? त मम्मी पापा मन घलो बढ़िया बढ़िया गाना गाथे का? हाँ। अच्छा। अउ हमन भुला जाथन त दादी बताथे। दादी घलो, मतलब पूरा परिवार तुम्हर कलाकार के हे। बढ़िया हे, बढ़िया हे, बढ़िया हे, बहुत अच्छा। तो ये ढंग ले तो यहाँ प्रैक्टिस वैक्टिस करत रहथस। गाँव में जैसे कोनो कोनो मन फंक्शन वंक्शन में, शादी बर बिहाव में बलाथे, तभो गात होबे? शादी बर बिहाव में नहीं जाओ मैं, मतलब कुछ होथे ना, मतलब गाँव में कुछ होथे, जैसे कि कुछ कंपटीशन वगैरह या फिर ऐसने हे, आगी बुगी होते रहथे, ते सब में जाथों अउ गाथों। आरू, ते पढ़त लिखत हस बढ़िया। कुछ बने के मन में एक ठन सपना रथे, का बनना चाहत हस ते हा? मैं सिंगर बनना चाहत हूँ। सिंगर? पक्का? पक्का। तो फिर हमर मन के शुभकामना हे, ते बहुत बड़े सिंगर बन। अउ आगू सीखे के बर ते अभी का का तैयारी करत हस? कैसे ढंग से तोर योजना हे आगू? कैसे सीखबे अब गाना मन ला? YouTube में सीखबे कि कोनो, जैसे कोनो टीचर वीचर मिलही, ओकर मन जगह ले सीखबे, घर के मन का जो हो जाए। लेकिन सिंगिंग करना हे। एक ठे हिंदी गाना सुना तो। रिचा शर्मा के सुनाओ। बिल्कुल सुना। राम राम तेरा नाम पुकारे, एक हुए दिन रैन हमारे, हमसे हम ही छिन गए हैं। वाह, बहुत बढ़िया। जब से देखे नैन तिहारे सजदा। बहुत बढ़िया, खूब, बहुत बढ़िया। तेरी काली अखियों से जिंद मेरी जागे, धड़कन सी तेज दौड़ूं सपनों से आगे। अब जो लूट जाए ये जहां, छूट जाए संग प्यार रहे, मैं रहूं ना रहूं। बहुत बहुत बधाई हे, बहुत बढ़िया गाथस। आघू तोर जेन हिसाब से तैयारी चलत हे, वो हिसाब से तेहा बहुत आघू बढ़बे। आरू तेहा जैसे तरिया, नदिया, कहना चाहिए कि पेड़ पौधा, ये मन ला देखथस, कैसे लागथे? पेड़ पौधा पसंद हे? तो ओकर मन से कुछ सीखथस? कुछ सीखथस कि नहीं? का मतलब? मतलब ये हे कि पेड़ पौधा मन से कुछ सीखे ल मिलथे कि नहीं मिले तोला? अब हमला ये सीखना है पेड़ पौधा मन से कि जैसे हमन ला पेड़ पौधा मन के माध्यम से हवा, ये दुनिया भर के जिनिस मिलथे, हमला प्रकृति के सेवा करना रथे। और प्रकृति अउ हमर मन के जेन कलाकारी है, वो सब बढ़िया रथे, है ना? तो ये रकम ले तें बढ़िया बढ़िया हमन ला गाना सुनावत हस। अउ जैसे तें बाहर बाहर में जैसे जाके तें प्रोग्राम करबे, तो जब ओमन ला जब बहुत लगथे ओमन ला कि तें बहुत बढ़िया कार्यक्रम करत हस अउ तोला ओमन बलाही, त जाबे कि नहीं जाबे? जाहूँ। जाबे? मतलब गाना गाए में बहुत मजा आथे तोला, है ना? सबसे ज्यादा तोला प्रेरणा काकर से मिलथे? कोनो ला अइसे देखत होबे, कोनो गायक ला सीखत होबे, कोनो ला नाचत गावत देखत होबे, त नेहा ऐसे कक्कड़ बने लागथे मोला। नेहा कक्कड़ बने लागथे? त नेहा कक्कड़ के एकाध ठन गाना वाना याद है का? हाँ। चल तो नेहा कक्कड़ के गाना सुना दे। तुझे चाहा रब से भी ज्यादा, तुझे चाहा रब से भी ज्यादा, फिर भी ना तुझे पा सके हैं। रहे तेरी दिल में मगर तेरी धड़कन तक ना जा सके हैं। जुड़ के भी टूटी रही इश्क दी डोर वे, किसको सुनाए जाके टूटे दिल का शोर वे। माही वे मोहब्बतां सच्चियां ने, मंगदा नसीबा कुछ होर ऐ। किस्मत दे मारे असीं की करिए, किस्मत दे मारे असीं की करिए, किस्मत दे मारे हो असीं की करिए। किस्मत दे किस दा जोर ऐ। माही वे, माही वे, माही वे, माही वे। वाह, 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 बढ़िया है, बढ़िया है। हमर जेन दर्शक मन हा, जेन हमर श्रोता है, मतलब सुनइया मन हा, तोला अतका सुन के मया देवत है, ओमन ला कुछ कबे? काय कबे ओमन ला? धन्यवाद। धन्यवाद कबे? बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, धन्यवाद कबे। त ओमन ला धन्यवाद देवत देवत एकाध ठन छत्तीसगढ़ी गाना सुना दे। का वाला? जेन गाना तोर बढ़िया लागे, तोर मन के सुना दे। डेरी आँखी फरके सगुन जागे ना। वाह। जोड़ा कौआ बोले छानी मा के ना। डेरी आँखी फरके सगुन जागे ना। जोड़ा कौआ बोले छानी मा के ना। ये दे मुनगा के डारा, चिरैया बाटे चारा, जरूर आबे ना। ये दे मुनगा के डारा, चिरैया बाटे चारा, जरूर आबे ना। बढ़िया, बहुत बढ़िया। आरू ते इसने अगुवावत रहा, इसने गावत रहा, अउ जतका ज्यादा हो सके प्रैक्टिस कर, अपन गाय के साथ साथ अपन पढ़ाई ल घलो बढ़िया कर। तो ऐसे संगवारी हो कि हमन देखत हन कि ये लइका ला, आरू ला, आरू साहू ला पूरा छत्तीसगढ़ के मया दुलार मिलत हे। हमर जय जोहार टीवी कोति ले आरू ला बहुत बहुत शुभकामना हे, बहुत आगे बढ़े, हमर छत्तीसगढ़ के नाम रोशन करे। अउ आज आरू हमर मन के बीच आइस, अतका बढ़िया बढ़िया गाना सुनाइस, हिंदी में घलो गाना सुनाइस, छत्तीसगढ़ी में घलो गाना सुनाइस। त आरू हमर मन सन आके गोठ बात करेस, तेकर बर तोला बहुत बहुत धन्यवाद हे। जय जोहार। जय जोहार।